गुड मॉर्निंग जय जगन्नाथ। आज मुख्य खबर 18 मई 2024 10 गुरुत्वपूर्ण खबर पर नजर पकेबा। नंबर 1 खुशी करदब जातिसंघर ताजा रिपोर्ट सबुठा आगरे भारत। एपर्यंत रेटिंग एजेंसी IMF और विश्व बैंक मोहर मारिथिबा किंतु एबे पूरा दुनिया भारत सबुठर द्रुत गति विकास करुछि बोली मोहर मारिछि। विश्वर 193 देश को नहीं गठि उठिथिबा संगठन जातिसंघ भी कही देछि कि भारत गति आम चिंताधारा ठारो भी आगरे। वर्ष 2024 भारत विकास हार पूर्व लगा जाइथिबा अनुमान ठारो भी आगरे। टोपीजिबा जातिसंघ भी भारत विकास हार अनुमान को बढ़ाई देछि। पुणी यहाँ 1 कि 2 पॉइंट नुहे पूरा 0.7 पॉइंट। जातिसंघ भारत विकास हार वृद्धि पछरे दुईटी सबुठ बड़ कारण रही। गोटे हूँ सरकार पक्षर लगातार वृद्धि पाता निवेश और द्वितीय प्रोडक्शन सेक्टर विनियोग। जातिसंघ वर्ष 2024 मध्य आर्थिक स्थिति संभावना WESP शीर्षक रिपोर्ट कही 2024 भारत अर्थव्यवस्था 6.9% और 2025 6.6% हार आग को बढ़। यह मुख्य कारण सरकार भारी निवेश और घर खर्च वृद्धि। नंबर 2 एणिकी भड़ाटी को भरिया को पड़ो 18% GST आनिला नुआ नियम। आसला बड़ खबर भड़ाटिया उपर लगे अधिक बोझ। GST नुआ संशोधन पर बर्तमान आवासिक संपत्ति रोथुवा भड़ाटिया मान 18% GST देवाक पड़ो। क्यों भड़ाटिया मान GST देवाक पड़ो आसतु जानिबा। रेंट होम GST 2017 भारत GST आईन लागू करा जायथिला। ए नियम होउछि समग्र भारत सामग्री और सेवा उत्पादन विक्रय और व्यवहार उपर लागू होउथिबा एक परोक्ष कर। नंबर 3 फोकस रे मयूरभंज 24 आसुछिन नवीन 27 रे मोदी। जून 1 रे मयूरभंज लोकसभा सह 8टी विधानसभा आसन निर्वाचन होबाकू जाउछि। एथि निमंते प्रार्थीपत्र जांच करबा प्रक्रिया शेष हो जाइथा बेले 17 तारिख चूड़ांत प्रार्थी तालिका प्रकाश पाइब। निर्वाचन को मात्र 2 सप्ताह बाकी थिबार प्रमुख दल प्रार्थी माने भोटरन को भरोसा जितिबा पई प्राणपण उद्यम चलाइछन्ति। दल नेता और कर्मी बड़ हेबा आसंता 24 तारिख मुख्यमंत्री नवीन पट्टनायक मयूरभंज गस्त आसुछन्ति। से विभिन्न निर्वाचन मंडल प्रार्थी मैंने जो प्रचार करने कार्यक्रम रही आसंता 27 तारिख आसुछन्ति दलर मुख्य चेहरा तथा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। से निर्वाचन सभा उद्बोधन देवा सह रोड शो करेंगे। सेहीपरि 28-29 गृहमंत्री अमित शाह राष्ट्रीय अध्यक्ष JB नड्डा बहु हेवीवेट नेता मयूरभंज आसिया प्रचार करेंगे जमापड़ी। नंबर 4 दीर्घ 10 वर्ष धरी कुमार रहिबा परे स्वामी चेता फेरी। विवाह पर स्वामी स्त्री परस्पर को सुख दुखर साथी होता से स्त्री को अर्धांगिनी आख्या दी जाइए। दीर्घ 10 वर्ष धरी कुमार रहिबा परे स्वामी चेता फेरी जहाँ को नहीं भाव विहड़ हो पड़ते महिला जनक। घटनाटी घटी चीन अहंतु हुई प्रदेश सन हंसिया नामिनी जड़े महिला स्वामी 2014 हृदयाघात शिकार होते किंतु देहांत हो नथिला। से कोमा को चली जाइए। एपरिक वर्ष धरी बीतीगला किंतु स्वामी कोमार फेरले ना। मात्र हार मानि नथिले हंसिया। स्वामी हेबे कोमा फेरिबे डाक्तर पक्षे कहवा कष्टकर थिला। स्वामी प्रति भल पाइबा एवं 2 संतान भविष्य में से दिन सेवा कर चलले। निज सेवा उपर गभीर विश्वास रही। से स्वामी निश्चित दिन कोमार उठिबे एवं परिवार खुशी पुणी थे खुशी फेरी आसब। शेष ताही 10 वर्ष पर हंसिया स्वामी कोमार उठिले एवं देखिबा पर हंसिया आखि लुहरे छड़ छह जाइथिला। नंबर 5 बद्री बाइक रैली देखी विरोधी छानिया। बद्री बाइक रैली देखी विरोधी छानिया। घोषिपुर निर्वाचन मंडली बीजेडी विधायक प्रार्थी बद्रीनारायण पात्र शक्तिशाली बाहिनी बाइक रैली रे निजर शक्ति प्रदर्शन करी भोटर मान प्रभावित कर लगी पड़ी। घोषिपुरा और घटंगा ब्लॉक विभिन्न पंचायत राजनीतिक माहौल बेस गरम रही बेले विधायक प्रार्थी घर घर बुली भोटर मान मानवार लगी। तेबे गुरुवार दिन बीजेडी बाइक रैली देखी विरोधी मुंड बिगाड़ी बद्री। नंबर 6 ओडिशा हम बीजेपी सरकार अमित शाह। राउरकेलार गृहमंत्री अमित शाह वक्तव्य ओडिशा को नक्सलवाद मुक्ति करने काम कर मोदी। ओडिशा भाषा साहित्य संस्कृति गौरव को पुनः प्रतिष्ठा करने निर्वाचन। कांग्रेस कौन से आदिवासी को राष्ट्रपति करनी। बीजेपी ओडिशा जड़े आदिवासी झील को राष्ट्रपति करिशार शासन ओडिशार ना तमिल चलो कहतु प्रभु जगन्नाथ सबु द्वारा खोल जाऊनी। परिक्रमा ना पर्यटन क्षेत्र कहुँ। प्रभु जगन्नाथ संस्कृत अपमान कर मोदी 400 पार कर स्पष्ट जना पड़ा। केन्द्र सह ओडिशा और बीजेपी सरकार गठन हम। ओडिशार डबल परिवर्तन होगा निश्चित है। ओडिशार 15 रु अधिक लोकसभा जितब बीजेपी। नंबर 7 ए देश ब्यान है MDH एवरेस्ट मसला। गत वर्ष भारतीय मसला को नहीं विवाद सृष्टि जहाँ थमिबार ना देना। सिंगापुर और हंगकंग पर बर्तमान नेपाल भारतीय मसला ब्रांड एवरेस्ट एवं MDH
ମସଲା ବିକ୍ରି ଏବଂ ଆମଦାନୀ ଏବଂ ବ୍ୟବହାର ଉପରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଯାଇଛି। ଏନ୍ଆଇ ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ଏ ଦୁଇଟି କମ୍ପାନୀ ମସଲାର ରାସାୟନିକ ଇଥାଇଲନ୍ ଅକ୍ସାଇଡ୍ ଥିବା ସନ୍ଦେହ କରାଯାଇଛି, ଯାହା ଉପରେ ନେପାଳ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଯାଇଛି। ନେପାଳ ଖାଦ୍ୟ ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟା ମୁଖପାତ୍ର ମୋହନ କୃଷ୍ଣ ମହାଜନ କହିଛନ୍ତି ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୁଇଟି ମସଲା ଯଥା MDH ଏବଂ ଏଭରେଷ୍ଟ ଆମଦାନୀ ଉପରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଯାଇଛି। ଏହା ସହିତ ଏହାର ବିକ୍ରୟ ଉପରେ ମଧ୍ୟ ନିଷେଧାଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ଏ ମସଲା ଇଥିଲିନ୍ ଅକ୍ସାଇଡ୍ ନାମକ କୀଟନାଶକ ମିଶିଥିବା ନେଇ ସୂଚନା ମିଳିବା ପରେ ସରକାର ପକ୍ଷରୁ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଯାଞ୍ଚ ରିପୋର୍ଟ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ନିଷେଧାଦେଶ ଜାରି ରହିବ। ନମ୍ବର 8 ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ବାର ଆସୋସିଏସନ ନିର୍ବାଚନ ବିଜୟ ଲାଭ କଲେ କପିଲ ସିବଲ। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ବାର ଆସୋସିଏସନ ଅଧ୍ୟକ୍ଷ ନିର୍ବାଚନ ବରିଷ୍ଠ ଓକିଲ କପିଲ ସିବଲଙ୍କ ବିଜୟ ହୋଇଛି। SCBA ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଭାବେ ନିର୍ବାଚନ ହୋଇଛନ୍ତି କପିଲ ସିବଲ। ନିର୍ବାଚନ 1066 ଖଣ୍ଡ ପାଇଁ ସେ ତାଙ୍କର ନିକଟତର ପ୍ରତିନିଧି ବରିଷ୍ଠ ଓକିଲ ପ୍ରଦୀପ ରାୟଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରିଥିଲେ। ପ୍ରଦୀପ ରାୟ 689 ଖଣ୍ଡ ଭୋଟ ପାଇଥିଲେ। ଚତୁର୍ଥ ଥର ପାଇଁ ସିବଲ SCBA ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ମେ 8 ତାରିଖରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ବାର ଆସୋସିଏସନ SCBA ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ପଦ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥୀ ଘୋଷଣା କରିଥିଲେ ସିବଲ। ଗତ ମଙ୍ଗଳବାର ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ବାର ଆସୋସିଏସନର ନିର୍ବାଚନ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ଶେଷ ଥର ପାଇଁ କପିଲ ସିବଲ 2001-2 ମସିହାରେ SCBA ର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିଥିଲେ। ଏହା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ 2 ଥର ଏହି ପଦରେ ରହିଥିଲେ। ନିର୍ବାଚନ ହେବା ପୂର୍ବରୁ କପିଲ ସିବଲ କହିଥିଲେ ଯେ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ସେଠାରେ ଆଇନଜୀବୀମାନେ ଅଛନ୍ତି। ଓକିଲ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି। ନମ୍ବର 9 ବିଜେଡି ସରକାରକୁ ବିଶ୍ରାମ ଦିଅ ହେମା ମାଳିନୀ। ଓଡ଼ିଶାରେ ଆସି ଭୁବନେଶ୍ୱର ସାଲିଆସାହିରେ ବିଜେପିର ଆଶୀର୍ବାଦ ସଭାରେ ଯୋଗ ଦେଇ ହେମା ମାଳିନୀ ବିଜେପି ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ପ୍ରଚାର କରିବା ସହ ଭୋଟ ମାଗିଲେ। ହେମା ମାଳିନୀ କହିଲେ ଏଠାରେ ପୂର୍ବରୁ କଂଗ୍ରେସ ସରକାର ଥିଲା, ତାପରେ 25 ବର୍ଷ ହେବ ବିଜେଡି ଶାସନ କରୁଛି। ଓଡ଼ିଶା ଏବେ କେଉଁ ସ୍ଥିତିରେ ଅଛି? ଭ୍ରଷ୍ଟାଚାର ବଢ଼ୁଛି, ବେରୋଜଗାର ବଢ଼ୁଛି। ଓଡ଼ିଶା ବହୁତ ଭଲ ସାଂସ୍କୃତିକ ସ୍ଥାନ, ପ୍ରାକୃତିକ ଉପାଦାନ ରହିଛି, ପର୍ଯ୍ୟଟନ ବହୁତ ବିକାଶ ହୋଇପାରିବ। ହେଲେ ବିଜେଡି ସରକାର 25 ବର୍ଷ ହେବ ଧ୍ୟାନ ଦେଇ ନାହାନ୍ତି। ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ସାରା ଦେଶରେ ବିକାଶ ହେଉଛି, ପୁରା ଭାରତର ନୂଆ ନିର୍ମାଣ ହେଉଛି। ଦେଶ ଏମିତି ବିକାଶ ଦେଖି ବିଶ୍ୱ ବି ଚକିତ। ଗରିବ ମହିଳା ଜଡ଼ିତ ପାଇଁ ମୋଦି ଅନେକ ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି, ହେଲେ ମୁଁ ଦୁଃଖିତ ଓଡ଼ିଶାବାସୀ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରୁନି। ନମ୍ବର 10 ରାସ୍ତାକଡ଼ରେ ବସିଥିବା ଲୋକଙ୍କ ଉପରେ ମାଡ଼ିଗଲା କାର, ଜଣେ ମୃତ୍ୟୁ 5 ଗୁରୁତର। ରାସ୍ତାକଡ଼ରେ ବସିଥିବା ବେଳେ ଲୋକଙ୍କ ଉପରେ ମାଡ଼ିଗଲା କାର, ଜଣେ ମୃତ୍ୟୁ 5 ଗୁରୁତର। ଏଭଳି ଦୁର୍ଘଟଣା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି କାଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାର ଜୁନାଗଡ଼ ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ମୋହିଚଳ ଜାତୀୟ ରାଜପଥ 26 ଉପରେ। ଏହି ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣାରେ ରାସ୍ତାର ପାର୍ଶ୍ୱରେ ବସିଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ଚଢ଼ି ଯାଉଥିଲା ଏକ କାର। ଫଳରେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଜଣେ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଇଥିଲା ବେଳେ 5 ଜଣ ଗୁରୁତର ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ତେବେ ଆହତମାନେ ଏବେ ଚିକିତ୍ସାରେ ରହିଥିବା ବେଳେ କୁହାଯାଉଛି। ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଜୁନାଗଡ଼ ପଟରୁ ଗୋଟିଏ ନୂତନ କିଆର କାର ଗାଡ଼ି OD AX 2225 ମୋଟର ଗାଡ଼ିକୁ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଯାଉଥିବା ବେଳେ ରାସ୍ତା ପାର୍ଶ୍ୱରେ ବସିଥିବା 6 ଜଣ ବ୍ୟକ୍ତି ଉପରେ ମାଡ଼ି ଯାଇଥିଲା। ଫଳରେ ଜଣଙ୍କର ଘଟଣାସ୍ଥଳରେ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଇଥିଲା ବେଳେ 5 ଜଣଙ୍କର ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଯୋଗେ ଜୁନାଗଡ଼ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ନିଆଯାଇଛି।